जैसे कि अभी पोस्टर के ऊपर रहिसे कि ये पिक्चर के निकाल के एखर ऊपर चिपकाथे, वो चीज़ तो कॉमन है। अगर कोई पिक्चर उतर गे है तो वो पिक्चर हटा के ओखर ऊपर चिपकही पोस्टर, ऐसे टाइप से है। अमलेश नागेश के नाम बहुत ज़्यादा अभी कंट्रोवर्सी में आथे, ओकर बारे में अमृता के का कहना है? मोला लगथे कि ये कंट्रोवर्सी जो होथे वो फिजूल के हे, काबर कि अगर हम ही आर्टिस्ट मन अपन में ही लड़ झगड़ के ऐसे करबो तो फिल्म इंडस्ट्री हमर आगे नहीं बढ़ पाही। और ये जो फिल्म के पब्लिक मन ला बहुत गलत इफेक्ट पड़थे कि पब्लिक मन सोचथे कि ये छॉलीवुड के मन हे तो अपन में ही लड़ झगड़ के मरत हे, ऐसे करके सोचथे ओमन। तो ये चीज़ पब्लिक पर बहुत गलत इफेक्ट पड़थे। तो कंट्रोवर्सी नहीं होना चाहिए सब चीज़ की। तब ले नहीं लगथे कि बहुत झन आर्टिस्ट मन जैसे बॉलीवुड में भी है, कोई ना कोई विवाद में रथेच? वैसे तो अगर फेमस हो तो मतलब कि कुछ ना कुछ तो न्यूज़ निकलते ही निकलथे ही, कंट्रोवर्सी वैसे होथे भी, बट फिजूल के नहीं होना चाहिए। जैसे कि अभी पोस्टर के ऊपर रहिसे कि ये पिक्चर के निकाल के एखर ऊपर चिपकाथे, वो चीज़ तो कॉमन है। अगर कोई पिक्चर उतर गे है तो वो पिक्चर हटा के ओखर ऊपर चिपकही पोस्टर, ऐसे टाइप से है। तो ये चीज़ के लिए कोई कंट्रोवर्सी करे के बात नहीं रहिसे, बट